खूब गावते बारो अल्लाह के लोग झेले सब को आम छू करे लगता है ई ना कि हम खूब गाई लोग तनी दूध लेवते गिलास और मौगी झटकारे चल के आई कहती है कि लोए नाती पी लो नो से बैठ पी लो पी के जी लो हम कहनी कि भैया जाए तो दूध मंगलो हो खुदा न खास तू पानी मत मांगो न तो पानी मांगता तो कही के जाए तो अब मुंह लगा लो पी लो प्रेम से बोले कबा हाथ उठा के प्रेम से बोले सच्चा दरबार की जयकारा महाराज जी। अब चले के लास्ट में एगो हनुमान जी के कलाइन के बंदन और ओकरा बाद हमरा बनी मेन सराई मेन से हनुमान चालीसा में भी लिखल गइल बा श्री गुरु चरण सरोज निज मन मकुड़ सुधार वर्ण रघुबरी में जो जो दय फलचार बुद्धिहीन तन जान के सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु महि हरहु कलेश चारों युग के प्रतापी देवता हनुमान जी हैं सब लोग के अपना अपना युग में भइल भी रंगदारी लोग के चलल लेकिन हनुमान जी चारों युग के प्रताप देवता है ये भी लिखल बा कि चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। वही हनुमान जी का दरबार में जाके एक लाइन में भक्त कहले कि हे हनुमान जी हर की चारों युगवा में हो कि चारों युगवा में नाम मामा राम जी के दूत अंजनी के पुत हौवा राम जी के दूत हौवा राम जी के दूत अंजनी के पुत हौवा तो हमने के सारण में 3 गो जिला भइल कौन कौन छपरा सिवान गोपालगंज सही बात तो हमने के छपरा गोदना सिमरिया घाट जहाँ गौतम ऋषि के आश्रम बड़ुए वही जने के गौतम ऋषि के जनाना जेकर नाम रहे अहिल्या अहिल्या के एगो बेटी रही जेकर नाम रहे अंजनी आ वही अंजनी के लड़का जेकर नाम हनुमान कहने के अपना जिला से खास प्रीत हो ममहरे जब बात हमने के वही चारा भी है ही गोदना में तो यही गोदाना मेरा उर्मा मोहरबा झंडा धरे भारबा चलते चलते दुर्गा मैया के जयकार बोले के हवे मास्टर जी तने घर करिए करे के
बोलना तब दुर्गा मैया के नाम हाँ दुर्गा मैया जी के नाम प्रेमवा से बोलो हो जवानमा दुर्गा मैया जी के नाम दुर्गा मैया जी के नाम प्रेमवा से बोलो हो जवानमा दुर्गा मैया के नाम प्रेमवा से बोलो हो जवानमा भैरव भैया के नाम प्रेमवा से बोलो हो जवानमा दुर्गा मैया नाम प्रेमवा से बोलो हो जवानमा गोता लगावे ते बतिये दुर्बा अब हमनी के घाट के नाम सुनत नहीं जा तब मात्र 2 से 3 मिनट में लहरा बाजी आप हाथना देर बंदना में समय नहीं खेलेवे के एक घड़ी झटो झटो काम करी आ काम क के दी एक घड़ी जमाना अब उ नहीं खे 1 डे के नहीं खे रह गई आ 2020 के एक घड़ी के जमाना हो गइल बा 10 के एक घड़ी काम करे चीफ एंड बेस्ट ना तो सुमिरने में लगी रहुआ के लोग झेले सुपर ओवर खेली सुपर ओवर हाँ
डीजे जिया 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 बाघा भाई पूरा दबा के तनी पूरा दबा के तनी भैया रे हाय चढ़ते चल जा चढ़ते रह जिया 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 ए सावरिया सावरिया हाँ 5 मिनट एकदम 5 मिनट ज्यादा देर हमरा के कहे के ना पड़े। ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्तुते। चलिए हमने के हिंदू सनातन धर्म में कोनो भी शुभ काम होला मांगलिक काम होला सबसे पहले भगवान गणेश जी के पूजा कइल जाला। ऊ काहेला जी काहेला खाएला गणेश जी के पूजा होला कि गणेश जी मंगल के दाता हई जहाँ जाइले त मंगल के बास होला विघ्न के नाश होला लेकिन जकरा गावे बजावे के मन करेला जैसे गोस्वामी तुलसीदास जी रामचरितमानस के रचना 2 वर्ष 7 महीना 26 दिन में कईनी आ सबसे पहिल का सोपान में काली खनी वरना नाम अर्थ संघाना रसनाम छंद सामपि मंगल नाम च करतारो बंदे बानी विनायको सर्वप्रथम मैया शारदे के प्रणाम कईनी ओकर बाद भगवान गणेश जी के प्रणाम करतानी लिखनी बंदे बानी ओकर बाद गुरु जी के प्रणाम करतानी अपना लिखनी का कि बंदा गुरु बंदा बादुमा परागा सुरक्षि सुबास सरस अनुराग बंदव गुरु पद पदुम परागा सुरक्षि सुबास सरस अनु भैया हमने के वंदना सुमरन जा संपन्न हो गई दे दियो हो पार्टी के आप काहे तू लोग खाली खाए खाती आइल बड़ लो हैं वंदना सुमरन 2 प्रकार के होला मन साफ तो एगो अगरबत्ती जलाए तो देवी देवता प्रसन्न हो जाई है मन साफ नहीं खे तो अगरबत्ती के कई गो कंपनी जला दे तब वो देवी देवता प्रसन्न ना होई है
बाकी लड़का तो निगाह बजा के कहले का कहले बबुआ माई के दरबार में भग गईले जाके कहले के माई तार अनेकों नाम सुनले बानी तू ही सीता हो तू ही गीता हो तू ही गायत्री हो तू ही लक्ष्मी हो तू ही दुर्गा हो तार नाम अनेक बा लेकिन शक्ति एक बा लेकिन माई हमरा नइखे बुझात कि कौना नाम से तारा के बुलाई बहुत कहले के माई तो कौना विधि रौरा के मनाई ले ली म्यूजिक से भैया चैनल वाला भाई हमारे बड़का भैया आइल बने आशीष इंटरटेनमेंट विकास बाबा के बार बार हार्दिक हार्दिक अभिनंदन बा बहुत कहले के माई काले के रौरा के मनाई ए सरदा माई रौरे बता रौरा के मनाई ए सरदा माई रौरे बताई भूलने वाला भेजौनी रे मैया ए भाई हो सब जिया जिया अच्छा भूलने वाला भेजौनी रे मैया भूलने वाला जिया जिया माँ से बढ़कर देवी और पिता से बढ़कर देवता इस दुनिया में कोई नहीं है काहे के लिखल गइल बा कि जिस घर में माता पिता हंसते नहीं उस घर में कभी देवी देवता बसते नहीं सलचर रहे अथवा ना रहे चंद्रमा व्यास रहे अथवा मर जाए मगर इस कमेटी को हमेशा सलामत रखना ना जी हमनी के रही अथवा ना रही सा बाकी ई कमेटी रही तो हमनी जैसन कतना कलाकार के बोला के गवा ना जी लोग हंसत कि ना कोनो बाउर बोलता नहीं कि गाड़ी देता नहीं हमने का बाउर बोलबे ना हमने के बाउर बोलबे ना कर जे बाउर के तो जरिए ना जाए जा साफ ना आज दिन में तो बाउर भइले नहीं ना तनको ना साफ ना ए बबुआ गाना बजाने के माने लोग के चेहरा पर मुस्कान होके के चाहिए अभी ना कि खूब गावते बारो अल्लाह के लोग झेले सब को आम छू करे लगता यहाँ का बाक्षू कोइले बा एगो विद्वान कहले भैया कि जिस घर में माता पिता हंसते नहीं उस घर में कभी देवी देवता बसते नहीं जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में कभी देवी देवता नहीं माँ से बढ़कर देवी और पिता से बढ़कर देवता भैया इस दुनिया में कोई नहीं है अपन माई खुश हो जाई है तो दुनिया के देवी खुश हो जाई है अगर अपन बाबूजी खुश हो जाई है तो दुनिया के देवता खुश हो जाई है ना तो बाबूजी के 2 रुपया के दवाई मत दो माई के सेवा मत करो बाबूजी द्वार पर घींचो तारे दो सावन होता तो बेटा चले बोल बम जय शिव तब भोला बाबा बुर्बक नहीं खाओ बुर्बक नहीं खाओ ए बबुआ भोलो बाबा कहिए के जौला पर जलवा ढारता रे नु और सन्ने आशीर्वाद लेके चली जो उठ बेटा उठ
मिठाइया लोड कर ठंडा ठंडा लेके भाग। हे बबुआ देखी एगो विद्वान कहले कि दू भुजा वाली खुश हो जाई है नु तो अष्ट भुजा वाली अपने से खुश हो जाई है ना जी। ए महाराज माई का होई हमने के जब माई के दरबार में बानी जब माई के सिमरन होता ते में माई के बात होके के चाहिए आखिर माई होई तो का होई का जी। चाहे काली माई हो खस्तो चाहे सरस्वती माई हो खस्तो चाहे दुर्गा माई हो खस्तो चाहे अपन माई हो खस्तो चाहे सासू माँ हो खस्तो साफ मर्दे झारंगे हकाई चाहे बाबू कमाई हो। क्या बात है तिवारी जी क्या बात है। यू आर चुप रहा डाउन रहा। ए बबुआ अब बताई हम कहता नहीं चाहे काली माई हो खस्तो दुर्गा माई हो खस्तो तो हई कहता नहीं कि चाहे सासू माई हो खस्तो काहे ना कहे महाराज दूसरा कहू का अमानत लेके आइल बनी हो वही सन तार बाबूजी सलामत रखले बारे पतो हो बना के। ए बबुआ का कहे के बा माई उ ममता के पेड़ है जो पेड़ से ममता ही टपकेला। एगो विद्वान कहले कि माई का होई अपने बच्चों को हर सुख देती है माँ अपने बच्चों की हर भलैया लेती है माँ। पूजना है तो भगवान को पूजिए क्योंकि भगवान को भी जन्म देती है। पापा जी तो तार चापा पर गइले। हाँ कौन चीज से टेम्पू से इनकर भौजी ना है रली शैम्पू से। वो जी तू का करला झंडू बम बेचतरला बात कहले के माई हर पूरा कइलू वास्ता तुलसी कबीर के पूरा कइलू वास्ता तुलसी कबीर के पूरा कइलू वास्ता तुलसी कबीर के। और का डकुरत ना करके बो लौलू तो कदीर के डकुरत ना करके बो लौलू तो कदीर के। बहुत कहले के माई चरण में सिरा झुकाई ए माई अरे मोरी मैया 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 मोरी मैया चरण में सिरा झुकाई सरदा मैया रहुले बता हे बबुआ अब चले का हमने के वंदना सुमिरन ढेर देर गावे का नहीं खे ना जी काहे कि वंदना सुमिरन ढेर देर होत रही तो लोगों लागी बोर होखे लोगों लागी लोग कहे कि अभी ले वंदने होता तो हमरा लास्ट में एगो पचरा गावे के बाद जौना माई के दरबार में बानी जा काहे कि माई के पूजा ना होई तो हमनी के दोनों भाई ऐती जाना दुर्गा जी के पूजा ना होई तो हर से प्रोग्राम रहे जनली कि ना जनली। अब कहले कि जब प्यास जी आइल बार हमरे कौड़ी तो चलो तनी द्वार पर से चाहे वो पी के गईला के काम बा हम कहनी चलो चंद्रमा भाई कौन बात बा कौन हमने के देर होता भाई हवा भाई हईले हवा चलो तारा द्वार पर चली जा गईनी जाई का द्वार पर जाके बैठले खटिया पर हमनियों के बैठ गई जा ना बबुआ ताले कि इनकर मौगी आई इनकर मौगी आई यानी हमार भौजी बाबा भाई भौजी हाँ तो ये अपना मौगी से कहले सुन तरु हो सुन तरु कहतरी का ये रो ये कहतरे सुन तरु तनी एक गिलास दूध ले आवो
हमरे के कहले कि हम दूध पी लेता नहीं आ चाय के व्यवस्था रुक हम करता नहीं कहले कि ठीक हम कहब ठीक बात दूध तब तक पी लो तई कहत तिंग अपने मौगी से कहले सुना तारू हो तनी दूध लेवत एक गिलास और मौगी झटकारे चल के आई आ कहती है कि लए नाती पी लो पी लो कि नो से बैठ पी लो पी के जी लो हम कहनी कि भैया जाए तो दूध मंगल हो खुदा न खास तू पानी मत मांगो न तो पानी मांगता तो कही के जाए तो अब मुंह लगा लो पी लो तो यहाँ के लंबा सांस लेवल सही बात है सही बात है देखा भीतर भीतर हंसत रे मूस खात रहता भीतर भीतर हंसत रे ए बाबूगा तू गोला ऐसा होके के चाहिए हाँ हथियार जस तू गोला ना जतना लोग बैठल बा एकदम सब लोग के चेहरा पर मुस्कान होके के चाहिए ई ना कि हम खूब गाई लोग मार के खराब को दिकारी ना ना रह जा मारा मत ए बाबूगा तो तनी पचरा के भाव लगता है रमेश्वर चाचा ए चाचा ए बाबूआ का कहे के बा अनेकों प्रकार के पचरा लोग आवेला तो हमनी के भी पचरा गावे के बा भक्त लोग के अनेकों भाव बा भक्ति लोग के भी अनेकों भाव बा बाकी भगत जी लोग जौन पचरा गाती औसन पचरा केहू ना गाई है चुनरी ई माई के ओरिजिनल प्रसाद हो ये चुनरिया में कोई प्रकार के गुण हो ई चुनरिया कान पर धरबो तो लोग कहे कि भक्त मैहर गई रहे हो वैष्णव माता गई रहे हो थामे गई रहे हो ई चुनरी माई के ओरिजिनल प्रसाद हो यस ए बाबू तो हुरका तनी जल्दी लिया जाओ रहो 10-20 बार हेलो एक बार बांध दी बांध दी ना धो के लइटवा के कि रहुआ बांधे कि हम बांध दी ठीक बा चले के चलते चलते कहे के बा हनुमान जी तनी पचरा के भाव बदल जाई ये कहा जी ई का हो डुगडुगी हो डुगडुगी ना हो ए फेर में पर्वत बुझबुझी छोड़े लगब ई डुगडुगी हो ई डुगडुगी ना हो ई भगवान भोले शंकर के डीजे हो एकर नाम डीजे हाँ ई डीजे ना हो खाली डीजे ना हो ई डीजे तो ठीक बा ई डीजे बाजी नु तो लोग के बहुत निमन लगी हई सब जब डीजे बजता राज डीजे सिंह डीजे तिवारी डीजे यादव डीजे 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 फुर्दुगी डीजे बिलाई डीजे ई सब जब डीजे चलता कोनाई डीजे ई सब जब डीजे बाज के चलता हुआ तो सब कुछ तो ठीक बा जब लड़का चलत तरह से अभी भसान कतना जगह भइल हो जय माता दी जय माता दी आ डीजे बजा तब ठिस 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 लड़का पूरा जूता पहन के खनले बाड़े सो ना बाबूआ आ दुर्गा जी के मूर्ति आगे आगे चलता आ पीछा से एकदम डीजे ताह बादर भइल बा बाकी नौका भाई लोग तो ठीक लगता बाकी जतने बूढ़ बूढ़ काका लोग रहता वो लोग भी जब जाता लो तो कहता लो बाबुआ अरे बिछौना हटा दे न तो चलल बारे राम जी के दूती हमरा के हटा दी है सब ओके ले चला फूके कहे के बा कैसे तो कौना बोने बोले कोई लारिया तो अरे कवना बनवा आरे मोरमा बोलुए है
मैया हो। बड़ी सुंदर साउंड बजता है भैया, साफ जोर नइखे पर और सही हमनी के आवाज बाप बाप करो रातों दिन गावला से तनी दया करी तो लेवल उठा के रखी। ए घड़ी के ब्यास कुछ लोग कुछ नहीं खेलो, साउंड ठीक बा तो गौनई रात भर चह चह हो जाए, साउंड डिस्टर्ब बा तो खूब सुंदर कलाकार के बुलाई फलाप हो जाए। कहे के बा का बाबूआ तो कौना बने बोले कोई लारिया तो कवना बनवा मोरवा बोलुए कवना बनवा मोरवा बोलुए मैया। ए पर बबुआ बड़ा में ही नाच होई कैसे इहो गिरी का कहे के बका बबुआ कामना बने बोले कोई लारिया तो कवना बन मोरवा बोलुए कवना बन मोरवा बोलुए ए मैया हो। कहवा बिलमन ए मैया मोरी कहवा बिलमलू हो, कहवा बिलमलू हो ए मैया मोर कहवा बिलमलू हो ए मैया मोरी दूध के कारावा ओसियाई सेवकवा। बैठ जाए, बहुत मेहनत होता खड़ा होकला पर। ए बबुआ अब चलते चलते हमने के हनुमान जी के जयकार बोल देवे के बाद कह के लिखल गइल बा और देवता चित न धरई आ हनुमत से ही सर्व सुख ना से रोग हरे सब पीरा जोश मेरे हनुमत बल। हनुमान जी ऐसा देवता हैं, हनुमान जी के बारे में लिखल गइल बा। ए हनुमान जी रौड़ा के हैं? रुद्र देह तजने हबस भरते भे हनु। एहू जी हनुमान जी आइल बनी। हनुमान जी आइल बनी का है आए हनुमान जी ये कहीं बानर जी के भाई बोमा जी दादा का भाई हनुमान जी आ गए नी। बाप रे देखम केहू के सास हे देता। वाह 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 वाह
तो तनी चल जाई होने घेर बांध दी तो गादा दे दम नहीं रहुआ का दादा तने एक बार हनुमान जी के नाम पर जयकार बोल दे को बा मानी तो देव ना तो पत्थर न जाने किस रूप में मिल जाएंगे भगवान भैया जे शिव हो से जीव हो जे शिव जे जीव हो से शिव हो ईश्वर अंश जीव अविनाशी ना बबुआ तो तनी प्रेम से एक बार हनुमान जी के नाम पर जयकार बोली सब है प्रेम से बोली हनुमान जी महाराज की। तो चलते चलते कहे कबा ना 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 बढ़ के वो का कहे कबा तो जाके सीता जी के पतवा लगा से तनी मनी बर्दाश्त ना भइल आए हनुमान जी पर हम चरस देवता हमें उनके बंदना पर तू लंकन आ गइलू देखलू एक के मुंह का मरले लंकनी के हनुमान जी कि मुंह में खून बोकरा देले रहल हनुमान जी के लहसुन प्याज ना लगेला मुष्टिका एक महाकपिहानी ना बबुआ कहे कब कैसे तो खास दास होई करुणा निदान के तो हम तो सुमिरन करिले हनुमान के खास दास होई करुणा निदान के हम तो सुमिरन करिले हनुमान के। हनुमान जी हनुमान जी हनुमान जी हमरा बड़का भैया व्यास जी कोर से धर्मनाथ व्यास जी कोर से पुरस्कार और पैसा मिली हनुमान जी रोवा काहे ए बबुआ का कहे के बा कितना कंचन बरन सुंदर भेषबा तो काने लटकल घुंघरल के ए हनुमान जी खाली भांजे के बाबा के केहू लागे को ना चाहिए ना तो रोल बिगड़ टाइम ना लागी हाँ हाँ ना तार और बाबू हो देखे के बाद देखने बाद आप बिजली से प्रेम करे लगे ना तो ये महाराज रामलीला आई रहे गो गांव में परशुराम जी एक जना बन गईले आ लगले फारसा भाजे फारसा भाजे अब तो फारसा के डंटी हाथे में फारसा चटक के लगनु गई एक आदमी अब जब खेदलस लोग घाव वाला तो कपड़ा पहनले ई लोग भागल बा कपड़ा पहनले भागल बा और परशुराम जी के रोल के कहले रहे परशुराम जी के रोल कहले रहे टन बाबा ना बबुआ तन कंचन बरन सुंदर भेषबा तो काने लोट कोल घुंघरल केसवा और का तो धौला गिरी के ले ओइनी रबूरा फान के धौला गिरी के ले ओइनी रबूरा फान के हम तो सुमिरन करिले हनुमान के बरले बुबारो चलते चलते जय बोल देवे के बाद दुर्गा मैया का जयकार चल जा
अरे प्रेमावा से बोलो रे सुदानवा। अरे दुर्गा मैया के नाम, अरे दुर्गा मैया के जय जयकार प्रेमावा से बोला रे सुदानवा। दुर्गा मैया के जय जयकार प्रेमावा से बोला रे सुदानवा। दुर्गा मैया के जय जयकार प्रेमावा से बोला रे सुदानवा। तनी जब ताल चढ़ता तो एक बार सब लोग ताली बजा दी, काहे कि जौन क्षेत्र है बड़ी लयदार के क्षेत्र हो। बगल में ही हमारे चाचा शिरोमणि सुखनंदन यादव जी, बगल के ही गांव में बाबा हमने के डब्लू बाबा ना बबुआ, कमेश्वर सिंह जी, लड्डू सिंह जी, एक से बढ़ के एक गौनिहार भइले। का कहे के बा तनी धीरे धीरे ताली सब लोग बाजी जब ताल चढ़ी तो। दुर्गा मैया के नाम प्रेमवा से बोला रे सुदानवा। दुर्गा मैया के नाम बोल राम प्रेम से बोली दुर्गा जी मैया की। आ जाए के नहीं खे गोर हाँ झाड़ झूर के बैठला के काम भाई दुगोला में बहुत मजा आई। हाँ अभी तो रात बाकी बा, बात बाकी बा, हमने के दोनों आदमी के मुलाकात बाकी बा। बहुत कुछ होई, छुरी मार छुरी मराई, गोली चली, बाकी खून ना गिरी। ओए चा पानी शिखर चलिए बबुआ भीतर। कौन स्टेशन है? ओपा चुप बोका।